प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के कहना हवे कि कांग्रेस के विधानसभा और लोकसभा चुनाव म होए हार के समीक्षा करे जाही। पार्टी के वरिष्ठ नेता वीरप्पा मोइली ह रायपुर म प्रदेश पदाधिकारी मन संग करही चर्चा। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह किहिन कि रायपुर दक्षिण में जल्द ही उपचुनाव होने वाला हे। एखर बर पार्टी के बैठक में जल्द ही समीक्षा करे जाही। संगे संग वीरप्पा मोइली के अध्यक्षता में बने कमेटी में विधानसभा लोकसभा चुनाव में हार के भी समीक्षा करे जाही। ओम बिरला के एक घाव फिर लोकसभा अध्यक्ष चुने जाए के ऊपर अपन बयान म दीपक बैज ह किहिन कि ये भारतीय जनता पार्टी के अपन निजी मामला हे, उनका निजी फैसला हे। एखर सेती ओमे कांग्रेस ल कोई टिप्पणी नहीं करना हे। उहें, राहुल गांधी के विपक्ष के नेता बने के ऊपर दीपक बैज ह किहिन कि राहुल गांधी हमेशा मुद्दा के राजनीति करथे। उनकर विपक्ष के नेता बने से लोकतंत्र मजबूत होही और देश में विपक्ष के जरिए जनता अपन आवाज ला मजबूत कर पाही। कांग्रेस पार्टी के शीर्ष नेताओं का और हम सभी लोगों का मंशा था कि माननीय राहुल गांधी जी को विपक्ष का नेता बनाया जाए लोकसभा में, ताकि देश के ज्वलंत मुद्दे और प्रमुख मुद्दों को जिस तरह से माननीय राहुल गांधी जी उठाते रहे हैं, वो मुद्दे लोकसभा में फिर से उठे और इससे कांग्रेस पार्टी को मजबूती मिलेगा और जनता की हक और आवाज़ लोकसभा में उठेगा। इससे और पार्टी को ताकत भी मिलेगी। इसलिए बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।